सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सियासी उठापटक के बाद कल 9 बजे रात के एकदम से सादा सादी समारोह में शिवराज सिंह चौहान मध्य प्रदेश के मुख्यमंत्री पद के चौथा बेर शपथ लेलन। एकरा से पहले उनकरा बीजेपी विधायक दल के नेता चुनल गेल। लोग ऐसा अनुमान लगा रहलन है कि ई बेर शिवराज मंत्रिमंडल में सिंधिया समर्थक विधायक के मंत्री पद बेसी करके भेटाए। आज 12 बजे रात से कोरोना के चलते घरेलू उड़ान पर भी प्रतिबंध लगा देवल जाए। रेल और मेट्रो सेवा पहले ही से बंद कर देवल गेल है। अंतर्राज्यीय बस सेवा और अंतर्राष्ट्रीय उड़ान पर भी प्रतिबंध कोरोना के चलते देश में लगा देवल गेल है। पंजाब, महाराष्ट्र, पुडुचेरी में कर्फ्यू के ऐलान कर देवल गेल है। दिल्ली में भी कर्फ्यू लगावे पर विचार करल जा रहा है। देश के बाकी राज्य के लॉकडाउन कर देवल गेल है। देश में कोरोना पॉजिटिव मरीज के संख्या 500 के आसपास पहुंच गया है। अपन देश में कोरोना से मरे वाला के संख्या दहाई अंक में 10 तक पहुंच गया है। कोलकाता में प्रशासन शाहीन बाग के खाली करवा लेलक। लखनऊ के घंटा घर से भी सीएए के खिलाफ प्रदर्शन करे प्रदर्शनकारी सभे के हटा देवल गया। उन्हें दिल्ली शाहीन बाग में भी पुलिस कार्रवाई कर रहा है। उम्मीद है वहां से भी कोरोना के लेके प्रदर्शनकारी सभे के जल्दी ये हटा देवल जाए। संसद सत्र अनिश्चित काल के लिए स्थगित कर देवल गया। सुप्रीम कोर्ट में अब खाली वह जज बैठता, वकील सभे वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए बहस करता। पटना दीघा से एगो मस्जिद में 10-12 विदेशी के पुलिस गिरफ्तार कैलन है। एकरा में 10 गो कब्रिस्तान के हलन। सभे के अस्पताल में जांच लेल भेजल गेल है। उन्हें कोरोना और लॉकडाउन होवे के बावजूद पटना बस स्टैंड पर ऊपरे नीचे लदा के यात्री सभे यात्रा कर रहलन है, जौन बड़ी खतरनाक बात है। झारखंड सरकार एनपीआर और एनसीआर के खिलाफ प्रस्ताव पास कर देला। एकर बाद झारखंड विधानमंडल भी अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। लॉकडाउन तोड़े वाला लेल पुलिस एगो कैलक अनोखा पहल। बिना काम के सड़क पर पकड़े जाए वालन के गला में एगो तख्ती लटका देलक, जेकरा पर लिखल हल, मैं समाज का दुश्मन हूं, घर पर नहीं रहूंगा। शेयर बाजार कोरोना के लेके एकदम से धड़ाम हो गए। सेंटेक्स 4000 अंक नीचे और निफ्टी 1100 अंक नीचे लुढ़क गया। आर्मी के सभे स्टेशन कैंटीन कोरोना के चलते बंद कर देवल गया। भूटान अपन सभे अंतरराष्ट्रीय सीमा बंद कर देला। जर्मनी के chancellor Angela Merkel corona positive है। केन्या के किसुमू गवर्नर के खिलाफ लोग सड़क पर उतर के प्रदर्शन कैलन। वहां के गवर्नर कोरोना से बचाव लेल दुकान दौरी बंद करे के आदेश देलन हल। अमेरिका कोरोना महामारी से के तीसरा बड़गर केंद्र दुनिया में बन गया है। अमेरिका में 35,121 लोग कोरोना से प्रभावित है। वहीं 458 आदमी के मौत अमेरिका के अलगे अलगे राज्य में हो चुकल है। कैमूर के शबनम और इलाहाबाद के सद्दाम के आज होए ऑनलाइन बियाह, काहे से कि इलाहाबाद प्रशासन सद्दाम के बराती के साथे कैमूर आवे के इजाजत न देलक हल। लॉकडाउन के उल्लंघन करे पर एलिगेंट स्कूल के प्राचार्य के पुलिस गिरफ्तार कर ले। एलिगेंट स्कूल के प्राचार्य शिक्षक सभे के साथ मीटिंग कर रहलन हे। लॉकडाउन सफल बनावे लेल बिहार शरीफ में डीएम और एसपी पैदल ही कैलन फ्लैग मार्च। कोरोना के चलते 31 मार्च तक मगध विश्वविद्यालय बोध गया के बंद कर देवल गए। गया जी में चल रहा 80 दिन से शांतिबाग धरना कोरोना के लेके खत्म कर देवल गए। और अब कुछ खेल के समाचार। दुनिया के कैकन देश के टोक्यो ओलंपिक में भाग न लेवे के फरमान के बाद टोक्यो ओलंपिक 2021 तक टाल देवल जा सके है। इरफान पठान और उनकर भाई यूसुफ पठान 4000 मास्क आदमी सभे के बीच वितरण कैलन। बीसीसीआई मई महीना में करवा सके है आईपीएल। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम अभी खुला है, बाकी गर्मी उतना न है जितना ये महीना में होवे के चाहिए। हफ्ता दिन बाद यहाँ के तापमान 35 डिग्री के आसपास पहुँच सका है। और चले चले एक बार फिर से अपने सबसे निहोरा, कोरोना से बचे के बस एक ही वो उपाय है, अपने आप के घर में बंद रखा। इस सरकार के फरमान न है, बल्कि तोहनी सबके बचे के उपाय है कोरोना से। और चली चले एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।